ବିନତି ସର୍ବେ ଯୋଡ଼ୁଛୁ ତାର ସେବା କରିବା ପାଇଁ ବାଟରେ ଗଲେ ଆମକୁ ବାଟ ଦିଅ ବଦାଇ ତୁମରି ଦାନ ଏ ଜୀବନେ ଲାଗୁ ବିଶ୍ୱ କଲ୍ୟାଣେ ରହିଥାଉ ଆମ୍ଭ ଭକ୍ତି ଗୁରୁଜନ ଚରଣେ ସେବାରେ ଲାଗୁ ମନ ଆମ୍ଭର ଝଡ଼ ଝଞ୍ଝାଡ଼େଇ ଯିବାକୁ ଦିଅ ମନରେ ବଳ କ୍ରୋଧ ହିଂସା ସବୁ ଯିବୁ ଏଡ଼ାଇ ओम शांति आमे कौन कौन छाड़ा मंद चिंता मंद कर्म माने जोरा खराब चिंता खराब काम से गुड़ाक आम सब छाड़ीदे कारण भगवान को आम डाकुचे आम भलरे जीवन जीवा भल पाठ पढ़ा मंद कर्म हेका सब किसी आम छाड़ी दबा भल लगे समस्त सकाल सकाल प्रेयर गाइब है धन्यवाद।